ले भाई, करवा चौथ जण सांझ को गेहूं पहली धो के मेल दूं, ना जा सूख जा, ना जा गोन्या के लिए कोई चूरमू चारमू बनावांगा चाहे ही। कन्या के लिए जिमाओ ना जणा चोखा साफ तरीका हूँ जिमाओ ना जणा ज्यादा धर्म हुआ। गोरनी तो आवेंगी, गोरनी खाएंगी कोनी के। पहली धो लियो, मेरो काम कर लियो, पर करवा चौथ उजड़नो तो आगो और आपणे मात कोनी। करवा चौथ पर अगर माँ होती जा तो माँ ने हर क्यों खे देती, और चाहे तो जिया को मंगा लेती, लेकिन भाभी है भाई, भाभ्या कन मुंडो ही कोनी खोल्यो जा। अर भाभी कुण के की हुए है, भाभ्या ने के खे द्या। पर खाणू तो भाई फोन फान तो करसी जा तो खे देसी, ना इसकी कोनी। करवा चौथ आगी, मेरा कन्नो कर लेसी भाई, और के हो, माँ हुए ना, माँ की और कोनी कर सका भाभी। अर भाभी मन दे कोनी। के बेरो भाभी के मन में के होगो कि ज्यादा मांग ले कि और है। ले भाई, ये तो होगा साफ। वो किको फोन आगो? ओहो, भाभी को ही आगो। आपा तो करूँ करूँ ही हाँ, पर कर्यो ही कोनी जायो। तो भाभी खुद ही कर दियो। हेलो। ए बाई, राम राम। ओ भाभी, राम राम। क्या के लाग रिया हो? ओ कोई गेहूं साफ करे ही, बा गोरन्या के लिए बनाऊंगी ना खाणो जाबे के लिए। गेहूं साफ कर लिया और म्हारे कन कोई समाचार ही कोनी। ओ भाभी, मैं तो कोनी करियो ये। कह कोनी करियो? मैं सोची करस्या करस्या त्यान थारो आई गो। हाँ, करस्या करस्या त्यान आई गो। मैं तो बाई गेल ना आई जना बाई करे ही बोली खियो, मैं तो चौथ उजणूंगी, चौथ उजणूंगी, जना मापा ही करके बूझा दिखानी, समाचार ही कोनी करियो, उजणे है कोनी उजणे। बात तो बात सही है, मैं तो करूँ करूँ ही भाभी, लेकिन थारो आगो त्यान। अइयां की? हाँ। जा उजणो तो का तो पक्का ही ना? हाँ भाभी, उजणूंगी। ठीक है तो जना। थारे हिसाब हूँ लिया जो थे। ठीक है। ठीक। अब के कह द्यो, मन में तो घणा ही है उठे कि भाभी माँ होती ना जा सो क्यों मंगा लेती, भार्या भार्या बेस भी मंगा लेती, कन्या के लिए फीस भी मंगा लेती। अब जिया को बेचेगी बिया कोई सिर मत कोन क्यों जाए, जिया को ल्यासी जिया का में संतुष्टि है। के करूं भाई भगवान, माँ तो होनी चाहिए, माँ कन आपकी बेटी हर बात कह दे, और चाहे जिया को मंगा ले, जिया मन में हो जिया को बात करके मंगा ले, बिया ने ले आके दे। माँ तो माँ ही है। भाभ्या कन तो मुंडो फोड़ मांग सके कोनी, और म्हाली भाभी कन तो कह मांग ली, वो के बेरो कह की देखी जासी। काम करस्या भाई, अब ल्यासी जिया को लियासी, मन तो कोनी बेरो। जिया को ल्यासी, बिया को मैं तो दे देस्यू, और मेरा घर हूँ कर लेस्यू, और के होसी। ले भाई, काम तो करनो ही पड़सी, करवा चौथ तो तड़के परस्यू की है। अरे बारे, तू भी पोठा भी कर दियो के तो यहाँ चारी मेरी बिखराई दियो इन। ढंग हूँ तो करती बावली। तंडो हो रही है ये तेरे। फोन कठन कर रहा है, ये फोन ने भी देख किको है। काट से मना पर तो कर दिया। वो फोन भी मैं तो बठे ही, इन्ने टुक्या में राखूं पर भूल जाऊं, बठे को बठे ही मेल दूं, जठे बात करूं बठे ही फोन मेल दूं। ओहो, आ तो आज भाई ली कर दियो। हाँ भाई चंद कौर, ए बाळे कई दिनां फोन करे। ए हाँ, करवा चौथ तो उजणू बाळी। मंगायो के? तने बेरो ये भाभी है जा, भाभी ने के सिर खाई, माँ होती ना जा तो सौ चीज मंगा लेती। अब ल्यासी जिया कोई लियासी, तने बेरो ये म्हाली भाभी कहे की। हाँ, जणे तो। जब मैं तो भाई ये क्यों तेरे हिसाब लिया जे जिया को लियाओ जिया को। ए भाई कोन खियो जाए मेरो तो क्यों। अब तू तो खे दे, लेकिन मेरू कोन खियो जाए। अब तने बेरो है कि अनाज की खे दूं जा भी, अब अगली फोन करियो जा, मैं तो क्यों भाई थारे जिया को लिया जो, जिया को थारे उसके बिया को लिया जो। अब क्या को भी ल्यासी वो लियासी बा। भेज देसी लियासी तो के, कोई का हाथ भेजसी, भाया का हाथ भेजसी जो भेज देसी। अर पाछो कोई न भेजना, मेरा घर हूँ कर लेसी और क्यों सी। करनो तो मने ही पड़सी भाई, कसी मेरा माँ थोड़ी है, तेरे तो माँ है जको माँ कनु हर क्यों मंगा ले, मैं की कनु मंगा लूं। अब भाया भोजाया न कोन खियो जा भाई, जिया को ल्याओ ना बिया कोई सिर माथा कर लेनो चाहिए आपको। अर फेर अनज की मेली भाभी को थोड़ो सो आकरो स्वभाव बिया ही कोन खियो जा मेरो। हाँ। के बेरो बे है ना जकी क्यूं खै दूं जणा आगली मन में के बेरो के सोचे कि या तो है ना जकी लालचण है, फलाण है, ढिकड़ है। जणा ही तू ठीक है बाड़ी, मेरो तो बे मूड ऑफ रे, और तू और ज्यादा मत करे मेरो। करवा चौथ उजणूं तो मैं हूँ, बुखार तेरा ही है बाड़ी। जियां को ल्यासी, जियां को तू ही देख लीजे। तुणका तोड़े, तुणका। ऐ सच्चे भाई, इके माँ कोनी जको द्या, आ के खाए, फलाण करे। देख लीजे तू ही। बात करे बार बार, कदे कोई फोन कर ले, कदे कोई फोन कर ले। अरे करवा चौथ उजणो आगो, तेरी भाभी के देखणा सी, तेरी माँ के देखणा सी। और तो मेरे माँ होती ना जा, तू बार में ही खै देती थाने कि चूंडी को भेस देखणा सी, और देखणा सी, गहणो गांठी न्यारो देखणा सी, सासू को देखणा सी, नणदां को देखणा सी। अब भाभी कनूं कुणसो मांग ली? ए बींदणी, ए कर लियो के साफ है? हाँ, अम्मा जी, कर लियो। अरे मत रोळो सो के करे तू? ना, मैं तो रोळो तो कठे करूँ हूँ। रोळो राळो क्यूं कोनी करूँ, मैं तो है ना, करवा चौथ के लिए वो साफ कर लियो। और कोई काम है करे जको मने बता दो के के करया करी। और तो क्यूं कोनी है, साफ होगा जणा ने पिसवा लिया, हाँ, हाँ। चूरमो बणा लिया, मौज मराज की, ओई काम हुया करे जो कर लेस्यां आप। और कोई थोड़ी जलेबी मंगा लेस्यां। ए, जलेबियां के वास्ते लगास्यां के, कोरो मैदो आवे, जहर आवे बींके मां। कोनी खावां आपां तो। तो कन्या तो ये चावे कि भाई, अच्छा कोई फल फ्रूट की गोरनी है ना, फल फ्रूट दे देंगा बस। ये तो फल फ्रूट तो देणो ही देणो है, पण चूरमो दाल घालस्यां जो आराम पेट भर जीमसी बापड़ी, दिन भर तो भूखी रहसी। चोखो थे चावो जी जैसी ठीक है, मैं तो तेरे ग्यार कोनी, मैं मत ही सलटा ल्यूं। हाँ। और चीजां की तू टेंशन मत लीजे, सीकर हूँ जार मैं ले आऊंली। ठीक है तो। हाँ, ठीक है, चीज मिले। लिया जो छे। मेरे तो थारली टेंशन कोनी माँ जी, मेरे तो टेंशन है कि मैं जाणूं के टेंशन है मेरे। कियान का सांतरा दौर सु कहीं, अरे कलान के ग्यार उठे पीर को। क्या ग्यार करे बावली में बाकी कोनी। देसी तो दे दे ही नहीं, देसी तो मैं ही ल्यार दे दूं। के यां काची लिया मिली है, अतरो तो दे राखी है भगवान। बाई, बाई के लिए तो यो ही कर लिया। अब बींका घाघरा का नेप को भी कोनी बेरो, आवेगो कोनी आवे। मैं तो घाघरो और कब्जा सिमा लिया, सिमाया ही का। ए तो बाई का हो जैसी। ओ बींकी सासू को कर लेस्यां। ओ एक बामणी को कर द्यांगा। ए नंदा की तो दो साड़ी ही, ए चल जैसी। बोला घणा ही होगा, पांच बेस होगा। बाई को और करां के एक? ओ एक और ले चालां बेचारी को। कणा कणा आवे है, रोजीना तो आवे कोनी। घाल दूं है तो। अरे चोखो कर देणा बेचारी के भी, कई माँ की याद कोनी आवे ना, इयां करे भाई, माँ होती जणा इयां दिया थी, माँ होती जणा इयां दिया थी। अरे और भाई चाहे कती कर लो, माँ तो माँ ही रहेगी, माँ की तो मन में निकलेगी ही कोनी। अरे ए गोरने की फीस कर लेस्यां से की, जको दे देगी बा ना आप ही। कोई की आई ही, कोई की फीस ही। जचा के ले चालस्यां आपां तो एक। अरे, इब तो आपां ही जाया, वहां किन देखना वहां, आपां ही जाके आस्यां के बा इयां सोचेगी भाई भाभी आई ही। अरे, इमें भी एक टंदर बंदर घल रहे हैं। थैलो भी मने तो कोई दूसरो ही लाणो पड़सी। भाई, बड़ो दोरो नाको लगायो रे, तड़के तो आता जना टाइम पर पहुंचता ही कोनी, आपां तो पहले दिन ही आगा। राम राम जी। ओ, राम राम सा, राम राम सा। क्यां के लाग रिया हो? तो थे इयां खतावळ कियां करी तो? ओ खतावळ तो मैं या देखिया, अब ही देखो बाळो तावळ करता करता कतो मोड़ो होगो, जो मैं सोची तड़के के बेरो टाइम पर पूछांगा, कोनी पूछां। तो और आदमी कोनी आयो के कोई सागे? आदमी कोनी आया, अब कोई काम गेड़ा आज नहीं तो मने भागणो पड़ियो के। सही है भाई। लुगाई रा आदमी नेक सार दी जाए आप। आगी मैं तो टाइम के ऊपर, मेरे तो कोड चढ़ रियो, मैं तड़के के बेरो टाइम पर पूछांगा। ए बींदणी, उरे आ ए। प्रियंका, बारे आओ, थारी भाभी आई है। बा लाग रही है रामा री काम के। हाँ, थारी भाभी आई है। ले भाई, भाभी, बड़ा तो मिल ले। तो पहले दिन ही कहाँ आगा? भाई, मैं देखी तड़के के बेरो टाइम पर पूछांगा। पाटो लिया। हाँ, ल्याओ। और तो मौज बार है? हो, सगेड़ा मौज में, हाँ। चोखो। थे सुणाओ। मैं सुणावां के, मैं तो आप ही तैयारी करबा के लाग रही हूँ, ओसाणी कोनी मिले। जणा मैं सोची आज चल जावां ना, साथ घड़ी बोल बतलाई भी कर ल्यां, टाइम पर पहुंच जावां। हाँ, जणा ही तो थे तो थैलो बेजा भर ल्याया तो ओ, अतरी लागत क्या टकरी है? लागत क्या की करी है बाई, जे कम पड़े तो बता दियो, मैं तो बाई ने बूझ्यो, जको बाई मने तो क्यूं बतायो तो आज कोनी, मैं तो मेरे हिसाब में ल्याई हूँ, देख। कम पड़बा ने कांई है, आ ई बेसी ल्याया हो थे। बेसी तो के ल्याई हूँ बाळियो। बेसी है बाळियो, के के ल्याया हो यहाँ? ओ तो देखो बाई के लिए कढ़वा के ल्याई हूँ। ओ, चूनड़ी दिखी है तो। हाँ। ना, क्रीम का थारो ही है। ना, वो तो पीळो ही है, चूनड़ी दूसरी है। नहीं है ये। और एक यो घाघरो और कब्जो कर लिया। ए तो हाथ ना रख दे जा, पेर लीजे। ए दोनों सासू बुआ का चूड़ा ही। ओ लाल ते इको है कि बींदनी को? अब देख लीजिए थे कोई सो आवै जियां, मैं तो ले आई। एक ही नाप का ही जना। आज ही हूँ चूड़ा। वो थोड़ो सो बड्डो लागे। तड़के खाणी सुणे जना ई पैर जे। ओ देखो थारो है। ओ, मारी क्या लागत करी। वो रोजीना कोई कोन दे। लाग रही शिवा वालो दिखे। अरे, ओ एक बाई को और ले आई हूँ, आ है चूनड़ी बाई। नहीं बींदनी। ए लो थारी बायां के ही। बाळियो, बायां को साको लाको थोड़ो यो तो। अर इक मां देखो, और कोई चप्पल चाप्पल और काच को उपला रे, इक मां है ना, जको बे कब्जा की फीस ही गोरने की, और ओ बामणी को बेस है, बी बामणी को अड़ूंगा है वो। सही है, लियो है, ओटा घाल दो। ये बींदनी है, राजी कियां कोनी, बड़ी उदास कियां होगी है? नहीं माँ जी, मैं तो राजी हूँ। भाई देखो, आज तो मेरे कन होना जिया को मैं ले आयो, और कना जको भारी और जिया को यार राजी हो, सागेड़ा उदास ना हो। मैं तो भाई भाभी राजी हूँ, सागेड़ी राजी हूँ। तो जना थे बोल्या कियां कोनी आ? ना, मैं तो ये ही कोनी, मैं तो सागेड़ी राजी हूँ भाभी। माँ जी, थारे भी जचगो के बेस? मेरे तो जोर को। सिमा के पेरियो घाघरो भी। सागेड़ो पेर लियो मैं तो। तड़के ही लियो। अरे, चुनड़ी भी ओढ़नी है थाने? मैं रात ने सी लियो बैठी बैठी घाघरियो। ठीक है तो। हाँ। चाय पानी बना ल्यूं। ले आ। ए तो मायने मेल तो। बाई देखो, माँ तो माँ ही रहेगी, बा मन की तो कहीं निकले। सही है। ना बा टाइम पर माँ की याद है, मना कोनी रहे। जणे बेचारियां खुश कोनी है भाई। अब यहाँ बोल के बता दे मेरे ई चीज की मन में, जना तो देखो मैं ही और लिया। बात सही है, इके माली बीमारी कोनी। और क्या की बीमारी है तो? ओहो, कि माली भाभी तो क्यों ही कोनी देखना हो मेरे ताई। अइयां कहिया मैं फोन करके बूझ्यो हो। बींदनी। हाँ। कई मेल्या। फोन कर तो बूझ्यो, पण मैं भी बात ही की सुणी है, अब की कन करे, की कन न करे, राम जाणे। हैं। कि म्हारी भाभी तो के बरो देसी कोनी दे, माँ तो है कोनी, रिया कोनी, बिया कोनी, भाई भौजाई की काम है। फलाण ढिकड़ बात मैं पांच चार सुणी, तो मैं तो आप ही बाजार जा लिया, बाकी सोच ली, झूठ कोनी बोल दूं। तो बोले थे बाजार जाके कहीं थे भी कर देता मेरे कन फोन पाछे। अब आई अठीन इयां करे जना मेरी हिम्मत कठे सी रूपे। जना ये है, अतरा दिन हो गया इने ना जो कणा या बोल के या कोन खियो कि भाभी मन या चीज ल्या दे। अरे मेरे यहाँ हुआ भाई, एक माँ की मन में रहती हुई जो मैं तो जान करके देखूं भाई, क्या चीज के लिए छोरी या माँ ने याद न करे। डूंगर का ओला नेरो दोन्या कई रहगो थारे। तो दोन्या के रहगो भाई, मैं तो यहाँ सोचबो करी भाई, एक तो रहगी भाभी माड़ी है, अर थारे ये होगी बाई के कोनी अपन। तो मैं तो यहाँ देखी भाई, अपन बोल के बताओ क्यों कोनी भाई। अरे एक आ होगी कि अपनी माँ मर गई, जहाँ अपन तो कोई कोनी। कोई कहे कोनी भाई। तो बेटा देख ला अबे। ना, माँ जी, थे सही कह रहे हो। माता ने थोड़ो काम में लिया करें, बूझणो चाहिए जो। तू फोन ही कोनी करियो। अरे आ तो थे कह दियो भाई, मैं काल सुन ली नेरिया बता दी ना को छोटो छोटो मुंडो है भाई, मेरे तो यही मन में रहती भाई, बाई का ओजू थोड़ी कसर ही रहेगी जो कपड़ा थोड़ो और भारी लिया आवांगा। बोल के बता देना तो। कोई कसर कोनी, मेरे ही मन में खोट आगो। अब देख ले, भाभी भी माऊ कम कोनी हुई, आखिर माई हुई। माई हुई, मान्या तो माई। आपा समझाने भी बात ने जना हुआ, अब तू समझा मना, हर किसी बात कर ली बेटा, आज बात चोखी थोड़ी ही नहीं करनी चाहिए। भाभी, मेरे मन में ए भाई, माफ किया कि मेरे खुद के ही मन में भाई, मेरे तो यही कि भाई आपने जो आपा ध्यान से कहूँ राजी कोनी, मैं तो खुद बस सोच रखी ही। आपके नाक पर माखी कुण बैठवा दे है? कोई कोनी। कोई कोनी बैठवा दे। से आप आपको ऊंचोड़ो ना कोई देखणो चाहूँ। और? पण भाभी, भाई आपां देंगा जणा आपणो ही नाम होगो, बींके मांयने भाभी थोड़ी चावे। मैं ही आगो ना तो फालतू का विचार भाभी, मेरी गलती होगी कि मैं ये सोची आपणी भाभी खड़ूस है कि बुरो आपणे के लिए क्या को ल्यावेगी। भाई खड़ूसपणो मैं कद दिखायो थारे कन, थाने करियो के कणाया क्यों? मेरे गलतफहमी होगी तो बाई तो गलतफहमी होगी ना। हाँ, तो ये गलतफहमी हुई है ना, जको ने पाछे भाभी भी गलतफहमी पाल ली ना, जणा पाछे भी यही कर ली। अरे ये गलतफहमी हुई, रिश्ता टूटे। रिश्ता टूटे हैं। हाँ, नहीं कोनी टूटे। तो देख प्रियंका, तेरे शहर की मोबाइल में भी देखे, बाने भी समझा के। देख लियो ना कि अगर थारे भी थारी भाभी के प्रति कोई गलतफहमी है ना, तो आज ही निकाल दीजो, क्योंकि भाभी भी माँ को किरदार निभा सके है और माँ की जगह ले सके। हाँ, माँ की पूरी पूर्ति कोनी कर सके, लेकिन एक माँ की भूमिका निभा सके। अगर मान्या तो भाभी ने भी आपां माँ देखबा लाग जावां और आपणे दिमाग की उपज जो आपणे विचार हुवे, बाने आपां परे रह के भी सोचां ना कि आखिर भाभी भी कदे माँ को रूप ले सके है और आपां आपणे दिल की बात बाने बतावां। तो मैं या कहूँ कि भाई 100 मूं 80% भाभी ये की ही कि बस समझेंगे आपकी ननद का जो की है ना विचार। है कि न चाहे बींका विचार समझेंगी, ये दिल की बात समझेंगी। तो आपां ने भाभ्यां सूं बैर या बांके प्रति नेगेटिव भावना कोनी राखणी कि आपणी भाभी के लोग कहेंगे कि के ल्यासी, को ल्यासी, माँ होती तो आपां इयां मंगा लेती। क्यों ही कोनी, बे ही आपकी माँ ने कही जा सके, तो बे ही आपकी भाभी ने भी कही जा सके, क्योंकि भाभी पर भी ननदां को बत्तो ही हक है जत्तो आपकी माँ पर है। तो वीडियो एक संदेश के तौर पर हो, थाने कसोक लाग्यो कमेंट के द्वारा जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करना है। Bye bye. Next मिलांगा, तब तक के लिए इजाजत। मैं या तो भूल ही गई। अरे भाभी बीच का भाभी पाजेब ले रही थी तो भूली।